व्यवहार जिसका तो विचार बदल कर क्या होगा, जिसका जो भूमि बंजर है तो फार बदल कर क्या होगा, रेडियो का स्पीकर फेल है तो तार बदल कर क्या होगा, इस देश का सिपाही मौग है तो हथियार बदल कर क्या होगा, आके जाने कामना दो मेहरारू का दो खराब है तो हथियार बदल कर क्या होगा। अच्छा हाथा ना फुहर बोला बोला कि मैं तारा लाज नहीं खेला मैं कब हटाता हूँ लेकिन यही से कहल गइल बा चाचा जी, ध्यान दे तनी मुनि 5 मिनट हमारा बात को, जे झूठ से झगड़ा कइले बा भैया, जे झूठ से झगड़ा कइले बा वार्ड कमिश्नर साहब जल में कमेनी भइल बा हां बस स्टेज पावत रहे के बजाय रे, जे झूठ से झगड़ा कइले बा झगड़ा बड़ा के का होई, जे झूठ से झगड़ा कइले बा तो झगड़ा बड़ा के का होई, जे भिरिये के दुश्मनी सोधले बा तो करे के यार बना के का होई, आ जौन बचपने के मौग होखे जौन लइकाइए के मौग होखे एकरा के हथियार धरा के का होई। चाह तो गोल वाला तो बैठ जी बाबू तो बहुत हट करके बोला के मुंह लगला हमरा देखि रोज में से हम रोज बाकी गांव नहीं कराई सब चल के मोल चीन के कराई जा के करा जरे के गांव नहीं गावे जो बाव करा के चीन ले बा चल कोनो बात ना होला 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 आओ तनी बोला जारी ना बाबू ले जारी